ए पतोहिया पतोहिया। कहाँ न रिया था बुढ़ऊ? अरे खनवा होई का तो ले आ पतोहिया, बड़ा तेज भूख लाग बा। अरे तनी भर सबर रहा नहीं, इतना भुखाए गए हो। हेलो खाओ। कहाँ गई ना इतना तेज भुखा अरे बुढ़ऊ वहाँ कहाँ गए बात? खटिया खाए का तो वहाँ कहाँ गए हो बैठा हो? अरे पतोहिया थरियावा लेके आ जल्दी रे, हमरे बड़ा तेज भूख लागला का यहीं खा ले। खटिया छोड़ बतिया ला लेके आ। तो तुम्हें ही निकला का तो ही खा। अब कहाँ चला गई? तो दिमागवा ये बुढ़वा खराब कर दिया है। देखो वहाँ का करा था। अरे बुढ़ऊ वहाँ का करा था, कहे दिमागवा खराब की हो। आज खाना खाई लियो। अरे पतोहिया ये लहसुन एक पाता खोटे आए, बाटी चटनी पीसे कत्ती। खाना खाए खे कि नहीं खाए? खाबा हम इधर के चली जा। अब कहाँ गई? खत्म है कि दादा। अरे पतोहिया कब ताकत बाटे लौटे नहीं खाई। तुमसे तो एकदम मुँह चेहरा कचाएगा, पता नहीं कौन खासी। हेलो खाओ। हाँ अब की कहाँ गई? नहीं बोरस तो। अरे पतोहिया तो तोरे बूढ़ो पकनवा धारा खाना खाओ कि नहीं, ये बही धके चली जाबा। अरे गुस्सा न पतोहिया इस बाटी। ला पतोहिया खनवा। हेलो की खा लियो ना, अब की जो कहूँ गया तो दोबारा खाना दिए नहीं। अरे पतोहिया ही खसिया आवत है, यही से हम पता नहीं कैसे साए साए हर बार हो जाई तो बाटी। अब की खा से ना खाना खा लियो ना, तो हमसे पूरा के हुआ ही नहीं। ये अब की बुढ़ाला कहाँ चला गया? हमारा तो दिमागवा खराब कर दिया। कूदो कूदो और पुरंगिया चढ़ जा। अब तारे नसीब में खाना ना, हम जाए तो खुदे खा लिया। दिमाग खराब करके ये बूढ़ धई दिया है। जा ताको वहीं से। तो बूढ़ा पकड़ना धारा दिमाग खराब कर दिया। खो खो के हर हर कूदा से बन खाने। अरे ना खा, अरे ना खा, ना खा ले। अरे हमारी बाटी रे। कूदो कूदो पुंजे चढ़ जाओ। अरे रुक जा ना खाए पतोहिया। अरे पतोहिया, अरे छोड़ दे रे पतोहिया। अरे पतोहिया मोटी कर रही है।